एगो बेहद ही प्यारा गजल बा भोजपुरी में जेके लिखले बाणे कुंदन सिंह भैया, उहे हम गावे के कोशिश करतनी। रिहिया चीर के मन दिखावल तनखे, हिया चीर के मन दिखावल तनखे, मगर हाल से छिपावल तनखे। हिया चीर के मन दिखावल तनखे, मगर हाल से छिपावल तनखे। हिया चीर के मन तबाही मचा के वो मुस्का के कहले, तबाही मचा के वो मुस्का के कहले। जियत काहे नहीं खा, जियत काहे नहीं खा, मुआवल तनखे, मगर हाल से छिपावल तनखे। हिया चीर के मन दिखावल तनखे, मगर हाल से छिपावल तनखे। आगे का बोलबा। लिखी हम त कैसे अधूरा कहानी, लिखी हम त कैसे अधूरा कहानी। मुहब्बत भइल बा, मुहब्बत भइल बा, निभावल तनखे, मगर हाल से छिपावल तनखे। हिया चीर के मन दिखावल तनखे, मगर हाल से छिपावल तनखे। और का तू मौसम से पूछा हमार हाल जाना, तू मौसम से पूछा हमार हाल जाना, तू मौसम से पूछा हमार हाल जाना। बीमारी सभे से, बीमारी सभे से जनावल तनखे, मगर हाल से
छिपावल त नइखे। ला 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 ला। अंतिम लाइन बा गजल के, ई बोल ऐसन बा कि जीवन के सत्य नियमे ही बा। का बात बा? जे आइल बजाई नियम बाई हाँ के, जे आइल बजाई नियम बाई हाँ के, तब प्यार के अमृत, तब प्यार के अमृत पियावल त नइखे। मगर हाल से छिपावल त नइखे। हिया चीर के मन दिखावल त नइखे। मगर हाल से छिपावल त नइखे। हिया चीर के मन दिखावल त नइखे। मगर हाल से छिपावल त नइखे। हिया चीर के मन, हिया चीर के मन, हिया चीर के मन।